अब जेन कार्यशाला हे, वो ह आखिरी कोति आवत हे। इही आखर संग कि रो मत, हाँस ले, जिनगी ला थोरिक जी ले, कमाना खाना सार हे, आ थोरिक मुस्का ले, होही जेन होही देखे जाही, चिंता फिकर ला दुरिहा ले, जेन दुरिहाए हे तोर ले, उहू ला तीर म बला ले, उहू म तीर म बला ले। भैया, एक्सीडेंट होए के बाद भी हमर ये कार्यक्रम के मया ए, हमर संगवारी मन के मया ए कि खोरात खोरात आए हे। ये बड़े बात हे। वैसे भी हीरो मन ला चोट लगना बड़ा आए दिन के काम हरे। वो चोट मैं देखथंव, वो जब भी गोठियाथे, अपन चोट वाला जगह ल मार मार के गोठियाथे। तो वो बोले, "भैया, अभी 15-20 दिन थोड़ा से हीरो वाला बात ला रहन दे, थोड़ा आराम कर ले," कहिके। तभो ले बड़ मया ले अनुज भैया हमर बीच आए हे। अउ इखरे संग मैं हमर सुग्घर विषय हे, हमर भाषा के उत्थान म छत्तीसगढ़ी फिल्म के योगदान, ए विषय म बोले बर मैं अनुज भैया ला बलावत हंव। आप सब झन ला जय जोहार। मैं कभू भी छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़ी भाखा बोली बर जब भी कोई कार्यक्रम होथे, वो अगर मोला जानकारी होथे, त मैं उहाँ जाए के प्रयास जरूर करथंव, कोशिश जरूर करथंव। अउ हर बार ये सोचथंव कि ये दरी जाहूँ त उहाँ के सबो सीट फुल होही, अइसे कहिके। छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी ला लेके बात होथे, अउ हाउसफुल नहीं होवय त हीरो मन ला मजा नहीं आए। तो सबसे पहली तो जयजोहार.com ला बधाई दूहूँ कि अतका बढ़िया प्रयास करिस, मंथन मनन के जरूरत हे, अउ ऐसे प्रयास ही एक मजबूत कदम बन के भविष्य में सामने आथे सब झन के। ओखर बर बहुत बहुत धन्यवाद जयजोहार.com ला, ओम प्रकाश भाई ला, हमर विनोद भाई ला, अउ पूरा चंपेश्वर भाई ला। मैं छत्तीसगढ़ी सिनेमा हा हमर भाखा बर का करिस, एमा जो मोला सबसे महत्वपूर्ण बात लगथे, तेने बात ला आप मन से बांटहूँ। छत्तीसगढ़ के अगर भौगोलिक परिदृश्य ला देखे जाए, त उत्तर, मध्य अउ दक्षिण छत्तीसगढ़ में पूरा छत्तीसगढ़ ह बटे हे। जैसे भारत में बहुत डाइवर्सिटी हे, बहुत अलग-अलग कल्चर हे, अलग-अलग भाखा बोली हे, वो मिनी इंडिया हे छत्तीसगढ़ ह। इहू में ओतके वेरिएशन हे, अलग-अलग बोली हे, अलग-अलग भाखा हे। आप नॉर्थ छत्तीसगढ़ में चल दो तो अलग परंपरा हे, अलग संस्कार हे, अलग बोली भाखा हे। आप साउथ छत्तीसगढ़ में चल दो तो साउथ छत्तीसगढ़ में मूलतः छत्तीसगढ़ी तो हमन मैदानी जो भाग हे, मध्य जो छत्तीसगढ़ हे, उहाँ बोलथन, लेकिन कार कि ये छत्तीसगढ़ बन गए हे। ऐसे अगर आप देखू तो उड़ीसा के ओ पार जाहू, उड़ीसा में जाहू तो वो उहों छत्तीसगढ़ी बोलथे, खरियार रोड में छत्तीसगढ़ी बोलथे, नागपुर में छत्तीसगढ़ी बोलथे। लेकिन भौगोलिक रूप से, राजनैतिक रूप से ये प्रदेश अलग बने हे। छत्तीसगढ़ी सिनेमा जो सबसे महत्वपूर्ण काम करिस, वो सबसे महत्वपूर्ण काम ये रिहिस कि सबो छत्तीसगढ़ी के जो सर्वमान्य रूप हे, ओला बनाए के सबसे महत्वपूर्ण प्रयास छत्तीसगढ़ी सिनेमा करे हे। कार कि छत्तीसगढ़ी सिनेमा साउथ छत्तीसगढ़ में भी देखे जाथे, मध्य छत्तीसगढ़ में भी देखे जाथे, नॉर्थ छत्तीसगढ़ में भी देखे जाथे, नागपुर में भी देखे जाथे, सब जगह देखे जाथे। अउ जब कोई छत्तीसगढ़ी फिल्म बनथे, त कोनो कलाकार मध्य छत्तीसगढ़ के होथे, कोनो ह उत्तर के होथे, कोनो ह दक्षिण के होथे, कोनो गीतकार ह भानुप्रतापपुर के होथे, कोनो गीतकार ह कहूँ अउ के होथे, तो सब झन मिल के जब एक रचना बनाथे, जब एक कृति बनथे, तब आपके जो टोटैलिटी में जो इम्पैक्ट हे, जो कुल मिला के जो संग्रह होथे, वो जेन भाषा के रूप लेथे, वो एकत्र करे के काम, वो संयोजन के काम ला छत्तीसगढ़ी सिनेमा करिस। मोला ये महत्वपूर्ण योगदान लगथे छत्तीसगढ़ी सिनेमा के। छत्तीसगढ़ी सिनेमा के एक अउ बहुत बड़े योगदान हे, नवा नवा प्रतिभा, जेन डार्क हॉर्स होथे, जेन मन ला हमन नइ जानन, हमर आसपास होथे, लेकिन उमन कतका टैलेंटेड हे, उमन कतका अच्छा परफॉर्म करथे, ये बात के मंच के माध्यम बनिस हे छत्तीसगढ़ी सिनेमा। एक से एक प्रतिभाशाली हे, इनमें कई ऐसे नाम गिना सकत हौं, जैसे कमाल के गीतकार होइस, मोला ऐसे लगथे कि वो अद्भुत गीतकार रहिस हे। अभी वो ये दुनिया में नहीं है, बहुत कम उम्र में ये दुनिया ला छोड़ के चल दिस। ओखर नाम रहिस हे कुबेर नेताम गिधपरिहा। अद्भुत गीतकार, बहुत शानदार रचना लिखा, बहुत कम उम्र के लड़का रहिस हे। लेकिन वो कहाँ भानुप्रतापपुर डहार के कोनो गांव ले आके इहाँ गाना लिखिस, अउ जतका 2010-9 एखर आसपास जतका हिट फिल्म रहिस हे, सब फिल्म में उही गीत ह लिखिस। ओखर पास बहुत वाइड रेंज रहिस हे गाना लिखे के, कोई भी मूड के, कोई भी तरह के गाना लिख सकत रहिस हे। इसना प्रतिभा मन ला भी मौका मिलिस, तो कहीं ना कहीं छत्तीसगढ़ बर अच्छा रचनाकार मन बर एक अच्छा स्टेज देके, एक अच्छा प्लेटफॉर्म देके माध्यम बनिस छत्तीसगढ़ी सिनेमा। इंटरनेट के जमाना है, मॉडर्न जमाना है। अगर हमन ये बात ला एनालाइज करन कि तीजन दीदी, तीजन बाई, हबीब तनवीर जी, ऐसे दू चार नाम ला अगर मैं छोड़ दऊं, खुमान साव जी, इमन जो रिकॉर्डिंग करिन, चाहे म्यूजिक इंडो एलपी रिकॉर्ड रहा है जिनमा कविता दीदी गाए हैं, या जो हबीब तनवीर साहब रिकॉर्ड करिन, और जो आकाशवाणी में गाना बजिस, एखर अलावा छत्तीसगढ़ी संगीत के कोई साक्ष्य नहीं रहिस हमर पास रिकॉर्डेड, कोई सार्वजनिक प्लेटफॉर्म में कोई चीज उपलब्ध ही नहीं रहिस हे। सबले बड़े, बहुत सरल तरीका से, बहुत आसानी से जो उपलब्धता है छत्तीसगढ़ी संगीत के, ओला आम जनता, देश दुनिया में पहुंचा के सबसे महत्वपूर्ण काम करे है छत्तीसगढ़ी सिनेमा। छत्तीसगढ़ी सिनेमा नहीं आतिस तो ये संगीत शायद अतका तादाद में नहीं बन पातिस और अतका हो नहीं पातिस। जैसे कि हमर संजू भैया बोलत रहिस हे कि जैसे ही आप छत्तीसगढ़ी हिट करथो तो पहले यूट्यूब के लिंक आथे। मोला बतात हुए बहुत खुशी होथे कि 1 मिलियन, 2 मिलियन, 5 मिलियन अतका व्यूज आथे छत्तीसगढ़ी सिनेमा ला या ओखर गीत संगीत ला। अभी-अभी के एक घटना होइस, अभी मैं एक बैंड बनाए हूं, आप सब झन जानत हो, ओखर नाम है आरुग। त ओखर परफॉर्मेंस रहिस अभी हमर फेस्टिवल ऑफ इंडिया में, मैं फिजी गे रहेंव परफॉर्म करे ला। त जब हम वहां परफॉर्म करे ल गेन त वहां बोलिन कि आप छत्तीसगढ़ से आए हो, छत्तीसगढ़ी सुनाहूं, इहां समझ में नहीं आही, तो आप ऐसे करहू, थोड़ा हिंदी उंदी गाना घलो सुना दुहू, एक दू ठन भोजपुरी घलो सुना दुहू। तो कुल मिला के रहिस हे तो छत्तीसगढ़ी एक दू ठन गा लेबे, बाकी तो हिंदी जमा देबे टाइप के बात रहिस। तो मैं कहेंव, ठीक है सर, कहेंव। और हमर कार्यक्रम के लेंथ रहिस हे 1.5 घंटा, हमला 1.5 घंटा हर जगह में कार्यक्रम प्रस्तुत करना रहिस हे। मैं कार्यक्रम प्रस्तुत करेंव, एक जगह 2.5 घंटा, एक जगह 2.75 घंटा और एक जगह 3 घंटा। और मैं हर 1.5 घंटा के बाद पूछंव, अब हो गे मोर छुट्टी? त कहय नहीं। असल में मैं उमन ला पूरा छत्तीसगढ़ीच गाना सुनाएंव। काबर? मोर टिकट तो हो गे रहिस, कैंसिल नहीं हो सकत रहिस हे। माइक ला मोला दे देस, त मंच ह मोरे, बजैया मोर कहना मानथे। तैं ह एक बेर पोंगा म बोल के तरी म बइठ गेस, अब मोर मन। मैं इहां ले फिजी हिंदी गाय बर नहीं गे रहे हूं, ना मैं भोजपुरी गाय बर गे रहे हूं। मैं अपन मिट्टी के पहचान, अपन छत्तीसगढ़ी भाखा बोली ओला स्थापित करे बर गे रहे हूं। और तोला अच्छा लागय त ठीक, नहीं लागय त ठीक, सुने ल तो इही परही। बट, लेकिन, किंतु, मगर, परंतु एक बात है कि आप अपन चीज ला कैसे प्रेजेंट करत हो, ये सबसे महत्वपूर्ण बात होथे। का आप ला वो परफॉर्मेंस देत वक्त या वो चीज ला प्रस्तुत करत समय वो गर्व के अनुभूति होत हे? का आप अपन लइका के नाम ला छत्तीसगढ़ी में रख सकत हो? पूछ लू अपन आप से। मैं रखे हूं अपन लइका के नाम ला, और बहुत शान से रखे हूं। अपन लइका के नाम मैं आरुग रखे हूं। एखर सेतिर कि मोला कहितिस त हिंदी सुना दे, मैं तो धांय धांय चार पांच ठन हिंदी गाना दबाते हूं, एक दू ठन भोजपुरी सुनाते हूं, शो हिट हो जातिस मोर। मोला का जरूरत रहिस? लेकिन मैं उमन ला ये साबित करे हूं कि छत्तीसगढ़ के म्यूजिक अनटच्ड म्यूजिक है। ओमा अतका पोटेंशियल हे जेन ला तुमन जानो नहीं। तुम्हर बर नवा चीज सुनात हंव अउ मैं आप मन ला पूरा विश्वास अउ खुशी के साथ बतात हंव, बहुत हर्ष के साथ बतात हंव कि ओमन ना गदक के नाचे हें, गाए हें अउ मटके हें, सिर्फ छत्तीसगढ़ी संगीत में। मैं एके काम करे हंव, छत्तीसगढ़ी संगीत ला ओमन ला अइसे सुनाएंव कि उंखर समझ में आइस। जरूरत ये बात के हे कि आप अपन भाखा, बोली, साहित्य ला कइसे कम्युनिकेट करत हव, ओला कतका समझा पात हव, ओला समझ में आत हे कि नहीं आ पात हे, आप ये बात ला सेंस कर पात हव या नहीं कर पात हव, ये महत्वपूर्ण बात हे। तो हमन ला ये चीज में भी विचार करे के जरूरत हे कि जब हम अपन कोई चीज ला प्रस्तुत करन, त वो सामने वाले ला कतका समझ में आत हे, वो कतका ओला एक्सेप्ट करत हे, रिबाउंड तो नहीं आत हे। मैं इहां जइसे कोई एक कार्यक्रम में जाथन तो कोई वक्ता बोलथे, कोनो सुने नहीं, कोनो एक वक्ता बोलथे, वो ओला सुनथे। सवाल वही हे कम्युनिकेशन के कि आप अपन बात ला कइसे रखे बर चाहत हव अउ कइसे रख पात हव। तो मैं एके चीज मोला ये पूरा ट्रिप में अनुभव होइस कि अगर आप ला आपके चीज के ऊपर गर्व हे, तो आप ला एक बहुत बढ़िया चीज बतात हंव। जब मोर पहला कार्यक्रम रहिस हे, तो बोलिस कि ऑडियंस के लिए हम लोगों ने लिख दिया है कि फोक सिंगर फ्रॉम इंडिया। उहां तो मैं भारत से गे रहे हंव, उहां छत्तीसगढ़ से नहीं गे रहे हंव ना, उहां तो मैं भारत के रिप्रेजेंटेटिव रहे हंव। तो फोक सिंगर फ्रॉम इंडिया, ओखर बाद लिखाय रहिस हिंदी, भोजपुरी एंड छत्तीसगढ़ी सॉन्ग्स। पहला दिन। दूसरा दिन लिखाय रहिस हे folk singer from Chhattisgarh, Chhattisgarhi, Hindi and Bhojpuri song। मैं एखर सेती ये बात ला बोलत हंव कि ना, ये हमर तैयारी ऊपर डिपेंड करथे कि हमन अपन भाषा ला या अपन कोई चीज ला प्रमोट करे बर का करत हन। जइसे सब झन बोलथे कि हमन दे करेन, हमन सड़क में लड़ेन, हमन उहां मारपीट करेन, भाखा बर एखर ले झगड़ा कर डरेन। हर कोई के अपन अपन कार्य क्षेत्र होथे, अउ हर कोई अपन अपन कार्य क्षेत्र पर काम करना चाहथे अउ करथे। मोला इहां बइठे अउ छत्तीसगढ़ में रहइया एक भी छत्तीसगढ़िया ऊपर एक रत्ती के शक नहीं हे कि अपन माई भाखा अउ बोली बर अपन कार्य क्षेत्र में काम नहीं करत हो। हम सब झन करथन। बस ये हे कि ओखर फ्रीक्वेंसी ला बढ़ाए के जरूरत हे। एक भी का छत्तीसगढ़िया अइसे हो सकत हे जेन चाहत होही कि हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा आगू झन बढ़े? कोनो नहीं चाहे, मोर ख्याल से तो कोई नहीं अइसे चाहत होही। छत्तीसगढ़ के म्यूजिक अनटच्ड म्यूजिक हे, ओमा अतका पोटेंशियल हे जेन ला तुमन जानो नहीं। तुम्हर बर नवा चीज सुनात हंव अउ मैं आप मन ला पूरा विश्वास अउ खुशी के साथ बतात हंव, बहुत हर्ष के साथ बतात हंव कि ओमन ना गदक के नाचे हें, गाए हें अउ मटके हें, सिर्फ छत्तीसगढ़ी संगीत में। मैं एके काम करे हंव, छत्तीसगढ़ी संगीत ला ओमन ला अइसे सुनाएंव कि उंखर समझ में आइस। जरूरत ये बात के हे कि आप अपन भाखा, बोली, साहित्य ला कइसे कम्युनिकेट करत हव, ओला कतका समझा पात हव, ओला समझ में आत हे कि नहीं आ पात हे, आप ये बात ला सेंस कर पात हव या नहीं कर पात हव, ये महत्वपूर्ण बात हे। तो हमन ला ये चीज में भी विचार करे के जरूरत हे कि जब हम अपन कोई चीज ला प्रस्तुत करन, त वो सामने वाले ला कतका समझ में आत हे, वो कतका ओला एक्सेप्ट करत हे, रिबाउंड तो नहीं आत हे। मैं इहां जइसे कोई एक कार्यक्रम में जाथन तो कोई वक्ता बोलथे, कोनो सुने नहीं, कोनो एक वक्ता बोलथे, वो ओला सुनथे। सवाल वही हे कम्युनिकेशन के कि आप अपन बात ला कइसे रखे बर चाहत हव अउ कइसे रख पात हव। तो मैं एके चीज मोला ये पूरा ट्रिप में अनुभव होइस कि अगर आप ला आपके चीज के ऊपर गर्व हे, तो आप ला एक बहुत बढ़िया चीज बतात हंव। जब मोर पहला कार्यक्रम रहिस हे, तो बोलिस कि ऑडियंस के लिए हम लोगों ने लिख दिया है कि फोक सिंगर फ्रॉम इंडिया। उहां तो मैं भारत से गे रहे हंव, उहां छत्तीसगढ़ से नहीं गे रहे हंव ना, उहां तो मैं भारत के रिप्रेजेंटेटिव रहे हंव। तो फोक सिंगर फ्रॉम इंडिया, ओखर बाद लिखाय रहिस हिंदी, भोजपुरी एंड छत्तीसगढ़ी सॉन्ग्स। पहला दिन। दूसरा दिन लिखाय रहिस हे folk singer from Chhattisgarh, Chhattisgarhi, Hindi and Bhojpuri song। मैं एखर सेती ये बात ला बोलत हंव कि ना, ये हमर तैयारी ऊपर डिपेंड करथे कि हमन अपन भाषा ला या अपन कोई चीज ला प्रमोट करे बर का करत हन। जइसे बोली भाखा आगू झन बढ़े, कोनो नहीं चाहे, मोर ख्याल से तो कोई नहीं अइसे चाहत होही। हर कोई चाहत होही, हर कोई के मन में ये बात होही। तो हम का करत हन, ओखर ऊपर फोकस्ड रहन और कोशिश करन कि बाकी सब झन जतका प्रयास करत हे, वो प्रयास के जो फ्रीक्वेंसी हे, जो ओखर रफ्तार हे, ओला वो मन बढ़ा दें, तो शायद हम सब झन मिलके ये काम ला कर पाबो। एक बड़े क्रेडिट छत्तीसगढ़ी सिनेमा ला अउ जात हे, वो हे कोई भी टीवी चैनल छत्तीसगढ़ी संगीत नहीं बजात रहिस हे, नहीं सुनात रहिस हे। हम एक कार्यक्रम शुरू करेन, वो कार्यक्रम के नाम रहिस हे फोक झमाझम। तो जब वो कार्यक्रम के पहला एपिसोड मैं रिकॉर्ड करे ल गेंव, एमन कविता दीदी भी बैठे हे, कुलेश्वर भैया भी बैठे हे, ये सब झन के ओमा मैं इंटरव्यू ले हूँ वो कार्यक्रम में। तो कोई सैटेलाइट चैनल में पहला कोई कार्यक्रम रहिस हे, अउ आप सब झन ला बतात हुए मोला बहुत खुशी होथे, वो टॉप मोस्ट टीआरपी वाले कार्यक्रम रहिस हे। सबसे ज्यादा टीआरपी उही कार्यक्रम के रहिस पूरा छत्तीसगढ़ में। वो कार्यक्रम ह हर चैनल ला, छत्तीसगढ़ में ऑन एयर होने वाला हर चैनल ला मजबूर करिस कि वो सांझ के आधा घंटा, 1 घंटा जुगाड़ से कोनो ला पांव पर के बला के, ले ना हारमोनियम तबलच में बजा देबे, लेकिन छत्तीसगढ़ी गा, छत्तीसगढ़ी में गोठिया। ये बात बर एक शो मजबूर कर दिस, काबर कि इमन तो टीआरपी के गुलाम हे। इमन ला देखो भर झन तहां ले इखर मन के प्राण छूट जथे। तो इमन ला लगिस कि एमा देखथे तो तुरंत दौड़ो, दौड़ो, दौड़ो हो गए। और वो पहला एपिसोड के घटना मैं बतात हूं। वो जब कार्यक्रम ला मैं हाँ बोले हूं तो मैं एक शर्त रखे रहे हूं कि मैं कहूं बजैया छत्तीसगढ़ के होही, गवैया छत्तीसगढ़ के होही, और वो कार्यक्रम के एंकरिंग घलो छत्तीसगढ़ी में होही। काबर कि उमन हिंदी में एंकरिंग चाहत रहिन हे, बजैया भोपाल के चाहत रहिन हे, और गवैया तो छत्तीसगढ़ ले बलई लेबो टाइप के। तो मैं कहेंव नहीं, अगर आप छत्तीसगढ़ी कार्यक्रम करत हो तो ओला पूरा छत्तीसगढ़ी कलेवर में परोसे जाए। बाद में वो कार्यक्रम ला सफलता मिलिस। एफएम चैनल पे कोई भी छत्तीसगढ़ी कार्यक्रम नहीं बजत रहिस हे, वहां भी एक शुरुआत करे गिस। सौभाग्यशाली हूं कि उहू शुरुआत मैं ही करे हूं। आज अपन मुंह ले बहुत बोलत हूं, लेकिन क्षमा चाहत हूं, एकर जिक्र करना बहुत जरूरी हे, काबर कि छत्तीसगढ़ी सिनेमा का करे तेन ला बतात हूं। हमर पास ऐसे रिकॉर्डेड गाना के कलेक्शन ही नहीं रहिस, अगर हम छत्तीसगढ़ी फिल्म के गाना नहीं बजातेन तो। तो छत्तीसगढ़ी फिल्म के संगीत ह कॉम्प्लीमेंट करिस वो शो ला चलाए बर, काबर कि रोज गाना बजना हे, रोज 20 ठन गाना बजना हे कहूं, तो 20 ठन गाना आही कहां ले? उही उही गाना ल के बेर बजाबो? और पुराना आर्काइवल जो है वो हमर पास बहुत लंबा चौड़ा नहीं है। कहि देबे संदेश, घर द्वार, खुमान साव जी के साथ म्यूजिक इंडिया के रिकॉर्डिंग, जिनमा कुलेश्वर भैया, कविता दीदी मन गाए हैं, और ओखर बाद हबीब तनवीर साहब, तहां ले बतावा रेडियो के, ओला कहां लानबो राइट्स ला? ये महत्वपूर्ण काम करिस। अउ आज जब अतका बात करत रहिस संजीव भैया कि अतका हिट्स आथे, ये आथे, वो आथे, ओखर श्रेय कहां से आथे? ओला लाइस कोन? ओला क्रिएट कोन करिस? ओला सिर्फ एक इंडस्ट्री क्रिएट करे हे, वही आपके मरहा, खुरहा, अच्छा, बच्चा, छोटे, मोटे, जैसे आप बोलो, लेकिन आपके अपन छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के देन हे वो। अउ बात करे बर बहुत सारा चीज हे, लेकिन अब तो एफएम में हो, चाहे टीवी पे हो, चाहे यूट्यूब पे हो, चाहे मोबाइल फोन पे हो, रेलवे स्टेशन में हो, सब जगह छत्तीसगढ़ी आ ही चुके हे। अउ छत्तीसगढ़ी के सिनेमा अतका अच्छा बने हे, जेन ला अब दूसर भाषा वाले मन ओखर राइट्स खरीदथे, रीमेक करथे, ओखर ऊपर फिर से फिल्म बनात हे, ओला डब करत हे। ये चीज भी साथ ही साथ होवत हे। अउ बात करे बर बहुत सारा हे, लेकिन मैं समाप्त करहूं एक बहुत बढ़िया उदाहरण देत हुए कि हमन अपन लइका ला पिज्जा, बर्गर, एवं तेवं खवात रथन। गढ़ कलेवा ये बात के जीता जागता उदाहरण हे आपके बाजू में कि जब आपके अपन लोकल फूड ला, जब आपके अपन खान पान ला देसी तरीका से परोसे जाथे, तो वो कतका पॉपुलर हो सकथे, ओखर जीता जागता उदाहरण हे गढ़ कलेवा। जब कोई बाहिर से आदमी आए, वो हमला पहिली कहय कि आपके यहाँ का कुछ लोकल स्पेशलिटी क्या है आपके यहाँ के फूड की, तो हमन जगह खोजत रहन, सदानी चौक के समोसा मिर्ची भजिया खवाबो, धन शर्मा के चाट खवाबो, हम चीला फरा तो सोच ही नहीं सकत रहेन। तो बात अंत में मैं एक बात कहिहूं कि जरूरत हे अपन भाषा, अपन बोली, अपन संस्कार, अपन संस्कृति ऊपर गर्व करे के। ओखर बाद हर समस्या हल हो जाही, भाखा भी आगू बढ़ जाही, हमर संस्कृति भी आगू बढ़ जाही, हमर संगीत भी आगू बढ़ जाही। आप मन मोला अतका मया दुलार के साथ सुने, ओखर बर बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय छत्तीसगढ़। भैया बैठे रह, बैठे रह। आप मन के वो भूमिका है, अभी एक ठन पिक्चर वो बनना है मेरा। तो आप मन वही करा रहो। अब अनुज भैया बहुत बढ़िया बात रखिन और बिल्कुल सकारात्मक बात रखिन, वो भी बात ला रखिन जेन ओमन देखे हवे। और हमर छत्तीसगढ़ और छत्तीसगढ़ी कहाँ है, अब हमन ला खुदे जानना है, समझना है।